तं स्वाहा तं स्वधा तं हि वषट्कार स्वरात्मिका सुधा समक्षरे नित्ये त्रिधामत्रात्मिका स्थिता अर्धमात्रा स्थिता नित्या ज्ञानुच्चज्जा विशेषतः तमेव सा तं सावित्री तं देवी जननी परा तयैव धर्यते सर्वं तयैतत्सृज्यते जगत् तयैतत्पल्लते देवी तमक्षन्ते च सर्वदा विसृष्टौ सृष्टिरूपातं प्रीतिरूपात् पालने तथा संहृतिरूपान्ते जगतो स जगन्मये महाविद्या महामाया महामेधा महास्मृति महामहा च भवती महादेवी महासुरी प्रकृतिस्तञ्च सर्वस्व गुणत्रय विभाविनी कालरात्रिर्महारात्रिर्मोहरात्रिश्च दारुणा तं स्त्री ईश्वरी तं ह्रीस्तं बुद्धिर्बोधलक्षणा लज्जा पुष्टिस्तथा तुष्टि तं शान्तिष्कान्तिरेव च खड्गिनी शूलिनी घोरा गदिनी चक्रिणी तथा शङ्खिनी चापिनी बाणभूषण्डी परिघायुधा सौम्य सौम्यतरा शेष सौम्यवस्त सुन्दरी परापरानां परमा तमेव परमेश्वरी यच्चकिञ्चित् क्वचिद् वस्तु सदसदखिलात्मीके तस्य सर्वस्य या शक्ति तात्तं किं स्तूयते तदा जया तया जगत् सृष्टा जगत्पादात्मिजो जगत् सोऽपि निद्रावसंगनीतः तस्तां स्तोतुमिहेश्वरः विष्णुः शरीरग्रहणविशान एव च कारिदास्ते च ततस्तां स्तोतुं शक्तिमान् भवेत् सातमित्थं प्रभावै शैलुर्दारैर्देवी संस्तुता मोहयितौ दुराधरसावतुरौ मधुकैटभौ प्रबोधं च जगत्स्वामी नियतामच्युतो लघु बोधश्च क्रियतामस्य हन्तु मेतौ महासूरौ এইভাবে দেবতারা দেবী মহামায়াকে জাগ্রতা করে তুলেছিলেন। তারা বলেছিলেন, তুমি জগতের সৃষ্টি পালন সংহার কর্ত্রী, তুমি বিষ্ণুকেও নিদ্রার অধীন করেছ। এই জগতে কে তোমার স্তবগান করতে সমর্থ? হে দেবী, উদ্ভক্ত প্রকারে সেই অসাধারণ প্রভাবে পরিচিতা তুমি। তুমি মধু ও কৈটব নামক অসুরোদ্দয়কে মোহিত করো। তোমার প্রভাবে অপ্রতিহত শক্তি জগৎপতি বিষ্ণুর জাগরণ হোক। অসুরোদ্দয়ের বধার্থে তোমার প্রতিদিন দেবতাদের কন্যারা সেই মহাপরাক্রান্ত মহিষাসুরের কাছে নির্যাতিতা হতে লাগলেন। দেবতারা ব্রহ্মার শরণাপন্ন হলেন। ব্রহ্মা ভগবান শিবের সকাশে তাদের নিয়ে সমস্ত বিবরণ প্রকাশ করলেন। সহসা শঙ্করের মুখমণ্ডল থেকে প্রচুর তেজ নির্গত হতে লাগল। ব্রহ্মা বিষ্ণু ইন্দ্রাদির সমস্ত বদন মণ্ডল হতে প্রচুরতর তেজ বিনির্গত হয়ে এক অতুলনীয় নারী মূর্তির সৃষ্টি হল। অতীব তেজসঃ কূটং জ্বলন্তমিব পর্বতম সদৃশুস্তে সুরাস্তত্র জ্বালাপ্ত দিগন্তরম অতুলং তত্র তত্তেজ সর্বদেব শরীরজম एकस्थं तदभुन्नारी लोकत्रं स्त्रिषा जदभुच्चां भवं तेजस्तेनाजायत तन्मुखं जम्मेन चा भवन केशा बाहुभू विष्णु तेजसा सौम्येन स्तनर्जुग्गं मत्तं चैन्द्रेण चाभवत् वारुणेन च जङ्घोरु नीतं वस्तेजसा भूमः ब्रह्मणस्तेजसा पादौ पदङ्गुल्ल अर्कतेजसा वसूनां च कराङ्गुल्ल कुबेरेण च नासिका तथा